प्रहारण सर्वे युद्ध विशारदा स्वाहा इदं भगवते वासुदेवाय अपर्याप्तं तदस्माकं बलं भीष्माभिरक्षितं पर्याप्तं त्रिदमेतेषां बलं भीमाभिरक्षितं स्वाहा इदं भगवते वासुदेवाय अयनेषु च सर्वेषु यथा भागमवस्थिता भीष्ममेवाभिरक्षन्तु भवन्तः सर्व एव हि स्वाहा इदं भगवते वासुदेवाय तस्य संजानयन् हर्षं कुरु वृद्ध पितामह स्यानादं विनोदच्चै शङ्खं दग्धो प्रतापवान् स्वाहा इदं भगवते वासुदेवाय ततः शङ्खाश्च भेद्यश्च पणवारकगोमुखा सहसैवाभ्यहन्यन्त सशब्दस्तमुरोऽभवत् स्वाहा इदं भगवते वासुदेवाय ततस्त्वतेर्हयोक्ति महति स्यन्दने स्थितौ माधव पाण्डवश्चैव दिव्यौ शङ्खौ